म्हारे भारत का नाश कैसे हो गया? इस भारत को पहले विश्व गुरु कहा करते थे, आज की डेट में इस भारत का नाश कैसे होया? रे म्हारा कैसे भारत गारत हो गया। बहुत अच्छे, कड़वी सच्चाई। अरे दुनिया के नर नार सुणो, वा गऊ माता जाके रोई, मेरी विनती कृष्ण मुरार सुणो। कैसे भारत गारत हो गया, भारत के नर नार सुणो। गौ माता जाके रोई, मेरी विनती कृष्ण मुरार सुणो। ओ, कैसे भारत गारत हो गया। मेहरबानो, गौ माता की बहुत सी रागनी बहुत से कलाकार गाते हैं, लेकिन इससे बेहतर रागनी मैं नहीं मानता गौ माता के बारे में किसी ने लिखी होगी। ये बहुत पहले की चर्चा है कि जब द्वापर में गोपाल होया करते थे, किस प्रकार से गौ माता की सेवा होती थी, किस प्रकार से गौओं की संख्या कितनी थी अपने भारत में और किस प्रकार से कम होती आ गई है। पहली कड़ी के माध्यम से पंडित जी ने क्या लिखा? अरे 96 करोड़। हेलो, ये थोड़ा साउंड में दिक्कत आ रहा है, थोड़ा सा, थोड़ी सी विलंब। होगी, होगी, ठीक। होगी। आओ। आइए, बहुत अच्छे। अरे 96 करोड़ कभी कहते थे भारत में गिनती म्हारी, आज करोड़ 6 बाकी रहगी, 90 करोड़ गई मारी। अरे 3 करोड़ ना दूध दे सके, लंगड़ी लुल्ली और हारी। आध करोड़ गौ रानी फिरती रे जंगलों में रहती न्यारी। आध करोड़ गौ रानी फिरती जंगलों में रहती न्यारी। अरे 2.5 करोड़ बची आखर में ओ। हो, हो, हो। 2.5 करोड़ बची आखर में। 4000 सुणो। कैसे भारत गारत होगा, भारत के नर नार सुणो। अरे गौ माता जाके रोई, मेरी विनती कृष्ण मुरार सुणो। ओ, हो, कैसे भारत गारत होगा। बता, पहले जब गोपाल होया करते थे, 96 करोड़ कभी कहते थे भारत में संख्या म्हारी, आज करोड़ 6 बाकी रहगी, 90 करोड़ गई मारी। 3 करोड़ ना दूध दे सके, लंगड़ी लुल्ली और हारी, आध करोड़ गौ रानी फिरती जंगलों में रहती न्यारी। आज 2.5 करोड़ बची आखर में, नित मरती 4000 सुणो, यो कैसे भारत गारत होगा, दुनिया के नर नार सुणो। दूसरी कड़ी के माध्यम से न्यू बताया कि हर माणस के हिस्से में, हर आदमी के हिस्से में गौ माता का कितना दूध दही आता था। दूसरी कड़ी के माध्यम से बहुत अच्छी बात लिखी, क्या लिखा? रे हर माणस के हिस्से में 9 सेर दूध कभी आता था, इस कारण घी दूध दही का म्हारा देश खान कहलाता था भाई, इस कारण घी दूध दही का देश खान कहलाता था। हष्ट पुष्ट बलवान मनुष्य गुण मेरे दूध में पाता था भाई, बैर भाव की अग्नि को यह दिल से दूर भगाता था। अरे बैर भाव की अग्नि को ये दिल से दूर भगाता था। सै दूध गऊ का। आज दोमा से सै दूध गऊ का। उसका माणस हकदार सुणो। कैसे भारत भारत होगा। बहुत अच्छे बेटे, शाबाश। एक एक बोल सुनने लायक। अच्छे। Hello, hello. अच्छे। हे रे 12 साल उम्र मेरी औसत, 10 बछड़े बछड़ी जाए, 8000 के आठ बेच दिए, दो फिर सूधे करवाए, वही 8000 के आठ बेच दिए, दो सूधे करवाए। हे रे दिन और रात करी कमाई, दिन और रात खूब बाए, पिटते पिटते बुढ़े होगे, फिर नाथ काठ घर ते ताए। पिटते पिटते बुढ़े होगे, नाथ काठ घर ते ताए। हे रे पाँच सात लेकर के बुचड़ो, अरे पाँच सात लेकर के बुचड़े, हम कर दिए जमुना पार सुणो। कैसे भारत भारत हो गया। भारत के नर नार सुणो। फिर गऊ माता जाके रोई मेरी विनती कृष्ण मुरार सुणो। ओ हो, कैसे भारत भारत। ला ला ला, ओ ला ला ला। ला ला ला, ला ला ला। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सीताराम, सीताराम, सबको सद्मति दे भगवान। भगवान रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। आइए, गौ माता की इस रागनी पे खुश होकर के आदरणीय चिरंजीव महाशय जी 20 रुपए से मान सम्मान किया। वाह। सरपंच साहब ने भी 20 रुपए से मान सम्मान किया। बार बार धन्यवाद करूंगा। आपको भी यदि रागनी अच्छी लग रही हो, कोई बोल समझ में आ रहा है, एक बार ताली बजा के आशीर्वाद दे दो। और भाई पवन गूगल कोटा से, वो भी 10 रुपए देते हैं। आहा, क्या बात है। अब अंतिम कड़ी में ये बताया कि हमारी इस गौ माता की पवित्र देह में 33 करोड़ देवी देवताओं का वास बताया, 33 कोटि देवी देवताओं का वास बताया। और आज किस प्रकार से हमारी गौ माता के एक एक अंग का व्यापार किया जा रहा है, अंतिम कड़ी के माध्यम से बहुत अच्छी बात लिखी। क्या लिखा? पवन भाई, बहुत बढ़िया, क्या बात है। एक बार ताली बजाओ भाई पवन खातर, एक बार। जो गुरुजी का हिनू ताल पे एक बार गवा दे, यूपी वाली ताल पे, आजा। बहुत अच्छे बस्सी भाई, बहुत अच्छे। ये रे बछड़े बेचे मैं भी बेची, बछड़े बेचे मैं भी बेची। मेरा दूध दही सुबह शाम बिक्या, जाते मैं पीट पीट के सुजा सुजा मेरा चाम बिक्या भाई जाते में। पीट पीट के सुजा सुजा मेरा चाम बिक्या। मेरा हाड़ कहीं, मेरा मांस कहीं, मेरा गोबर तलक तमाम बिक्या। रे काठी बाग बूट बक्से न्यू कुर्म फ्लेक्स मेरा नाम बिक्या। काठी बाग बूट बक्से न्यू अरे कुर्म फ्लेक्स मेरा नाम बिक्या। रे कह जगदीश रे, कह जगदीश कोई ना सुनता इतना अत्याचार सुनो रे। कैसे भारत, भारत होगा, भारत के नर नार। सुनो भाई गऊ माता। जागे कोई मेरी विनती कृष्ण मुरार सुनो। ओ, कैसे भारत भारत होगा। बोले गऊ।